seeds. Why seeds are important? It's first only well introduction only I discussed the important, but we'll see now. Seed formation is more dependent on water. Seeds जावपाक उदकाची गरज जाय पडटा. Seeds have better adaptive strategies for dispersal to new habitat and also the species to colonize in the other area. ते स्वताकूच एडॅप्ट करता सो दॅट दे गेट डिस्पर्स म्हणजे स्प्रेड जावपाक आणि थंय त्या कंडिशनाक ते एडॅप्ट जावपाक आणि ग्रो जावपा खातीर. सो देर आर अकॉर्डिंगली सीड्स आर क्लासिफायड. Animal dispersal seeds, wind dispersal, the adaptation to wind dispersal, adaptation to water and expulsion. Now animals, you know, they will take and they will go wherever they will throw the seeds and their seed will germinate in that area. So wind dispersal, you will see some seeds flying over with the help of wind, and it comes from long distance, travel long distance and comes to your area. तुम्ही हे पळयले आसतले कापसाचे सीड्स बीन ते खूप डिस्टन्स ट्रॅवल करून येतात. जरी तुमच्या घरा कुशीक नसले तरी ते तुमकां हे सीड्स दिसता. सो दॅट इज बिकॉज ऑफ द विंड डिस्पर्जन. दिस इज द एडॅप्टेशन फॉर द विंड डिस्पर्जन. ओके, देन वॉटर तुम्ही पळयला आसतले कोकोनट उदका बरोबर व्हांवून येता आनी तो मागीर ज्या प्लेसीचेर पडटा थंयसर तो जर्मिनेट जाता. इवन द मँग्रुव्स यू विल फायंड दीस सीड्स ग्रोईंग इन द दीस on the beaches and all, you will find this germinating. Then expulsion तुम्ही चिड्ड्याची फुलां पळयली आसतली, तेजे जे फ्रुट्स घेतले तुम्ही प्रेस केले ते एक्सप्लोर जाता म्हणजे स्प्लिट जाता आणि उसाळटा. सो दॅट इज कॉल्ड एज द एक्सपल्शन. इम्पेशन्स म्हणटा ताका चिड्ड्याची फुलां. ओके, as they have sufficient food reserve, young seedlings are nourished until they are capable of photosynthesis on their own. सिन्स तांच्या कॉटिलिडन फूड रिजर्व मटेरियल आसल्या कारणान जी सिडलिंग्स आसा ती जो पर्यंत फोटोसिंथसिस जायना तो पर्यंत तांकां फूड प्रोवायड करता. द हार्ड सीड कोड्स प्रोवायड प्रोटेक्शन टू द यंग एम्ब्रियो आणि ज्या हितून एंडोस्पर्म आसता तो एंडोस्पर्म न्यूट्रियंट प्रोवायड करता. सो सीड कोड जो आसा तो प्रोटेक्ट करता यंग एम्ब्रियो. सीड्स जनरेट न्यू जेनेटिक कॉम्बिनेशन्स लिडिंग टू वेरिएशन. नेक्स्ट एडवांटेज इज ताका जेनेटिक कॉम्बिनेशन्स खूब आसता बिकॉज इट इज अ फर्टिलायझेशन प्रोसेस. मेल एंड फिमेल गॅमेट फ्यूज जावन सो हांगासर वेरिएशन्स म्हणजे खूब तरेचे वरायटीज कॅरेक्टर्स मेळटा आमकां. सो सीड्स इज द बेजीस ऑफ अवर एग्रीकल्चर. The dehydration and dormancy of mature seeds are essential for storage of seeds, which is used to store seeds throughout the year and also helps to grow the crop in next season. So dehydration, as I told, dehydration means removal of water. So ते आम्ही कशे करता, seeds dry करता. And dormancy म्हणजे ती seeds inactive condition. सो तेका लागून आमी पळया समर सिजनान ट्राय करता आनी रेनी सिजनान आमी हे सीड्स कंज्यूम करता एज अ फूड एंड ऑल्सो इट इज यूजफूल टू ग्रो द क्रॉप्स इन द नेक्स्ट सीजन. सो दिस इज द वे वी ड्राय द सीड्स एंड स्टोर इन द कंटेनर्स फॉर नेक्स्ट ग्रोइंग सीजन. नाउ सीड्स ऑफ सम स्पीशीज लूज वायबिलिटी विदिन अ फ्यू मंथ्स. तर वायबिलिटी म्हणजे ते रोखडेच जर्मिनेट जाता. लूज वायबिलिटी म्हणजे ते रोखडेच जर्मिनेट जाता. But there are certain seeds which can remain alive for hundreds of years. The oldest viable seeds is of lupin, Lupinus articus, excavated from the Arctic tundra. ही जी seeds आसा ती hundreds years, 10,000 years ताजी dormancy उरली म्हणजे तो viable उरलो. So after 10,000 years it germinated. Okay, this is the plant of Lupinus arcticus. A recent record of 2,000 years old viable seed is of the date palm, that is the Phoenix. The date palmaचे seeds सुद्धा 2,000 years viable only, Phoenix declinifera, and it can be grown after that. So these are the different viabilities of the seeds. So प्रत्येक plantsaची viability, seedsaची viability different असता. Now next topic is the apomixis and polyembryony. See students, these are the different terms. You have to understand it carefully. Okay, some species of Asteraceae and grasses have evolved a special mechanism to produce seeds without fertilization called the apomixis. Now Asteraceae म्हणजे अशी शेवती, then dahlia, then what is say Gerbera, तांकां Asteraceae म्हणटा. आणि grasses
त्यांच्या भितर स्पेशल मेकॅनिझम असता ते कितें करता सीड्स प्रोड्यूस करता विदाउट फर्टिलायझेशन सो ताका म्हणटा एपोमिक्सिस ओके नॉट हियर फर्टिलायझेशन इज नॉट इनवॉल्व तरी सुद्धा सीड्स प्रोड्यूस करता सो ताका म्हणटा एपोमिक्सिस एपोमिक्सिस इज फॉर्म ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट मिमिक्स सेक्शुअल रिप्रोडक्शन एक्चुअली इट इज असेक्शुअल जाता म्हणजे फर्टिलायझेशन जायना म्हणजे ते असेक्शुअल सो पूण ते सेक्शुअल रिप्रोडक्शनान मिमिक्स करता म्हणजे दाखयता इन सम स्पीशीज द डिप्लॉयड एग आता हे कशें जाता एपोमिक्सिस ते पळोवया सो द डिप्लॉयड एग सेल इज फॉर्म विदाउट रिडक्शन डिविजन एंड डेवलप इनटू द एम्ब्रियो विदाउट फर्टिलायझेशन सो डिप्लॉयड एग सेल कितें करता रिडक्शन जावच्या पयलीं डिविजन जायत वयता तेजें आनी it develops into the embryo so हांगासर फर्टिलायझेशन जायना डिप्लॉयड एग सेलूच हे करीत रावता आपले सेल डिवायड जायत रावता आनी सीड्स फॉर्म जाता विदाउट फर्टिलायझेशन इन मँगो अँड सिट्रस सम ऑफ द न्यूसेलर सेल सराउंडिंग द एम्ब्रियो सॅक स्टार्ट डिवायडिंग protrude into the embryo sac and develop into the embryo आणि थोडे हेतून कितें जाता मँगो सिट्रसान कितें जाता सराउंडिंग जो न्यू सेलर रिजन असता एज आय टोल्ड यू तो एम्ब्रियो सॅकान वयता आनी डिवायड जायत वयता and develop into the new embryos. In such species, each ools contain many embryos. Okay, and that species and कितें एका ओवुलान एका एम्ब्रियो सेकान many embryos produce जाता. And ताकाच कितें म्हणटा आमी it is nothing but called the polyembryony. So occurrence of more than one embryo in a seed is refers to as the polyembryo. A best example here, this is the citrus seeds. आता तुम्ही पळया एका सिडांसून कितले एम्ब्रियो भायर सरता ते सो ताका लागून ताका पॉलीएम्ब्रियोनी म्हणटा मोर दॅन वन एम्ब्रियो इन अ सीड सिंगल सीड नाउ हायब्रिड्स कल्टिवेशन ऑफ हायब्रिड्स हॅज ट्रिमेंडसली इनक्रीज प्रोडक्टिविटी okay now this is the mango also another example is mango so you can see from one seed there are two plants growing coming out so plantlets so these are called as the polyembryonic so hybrids cultivation hybrids determine increase productivity so jenna आमी hybrids produce करता तेन्ना आमची productivity increase जाता but one of the problems of hybrids is that hybrid seeds have to be produced every year आणि hybridization process every year करचो पडटा ते आमी स्टोर करून in the seeds collected from hybrids if the seeds collected are sown the plants in the progeny will segregate and do not maintain hybrid character आता तो आमी hybrid सीड्स कित्याक एवरी इयर करून दवरूंक शकना कारण जेन्ना आमी ते हायब्रीड सीड्स ग्रो करता तेन्ना कॅरेक्टर सेग्रिगेट जावपाचे चान्सीस आसता प्रोजेनीन म्हणजे जे जेनेटीक मेकअप कंबायन जावन येयल्लो आसता तो सेपरेट जावंक शकता बिकॉज ऑफ द नॅचरल पॉलिनेशन सो हांगासर हायब्रीड कॅरेक्टर नेक्स्ट प्रोजेनीन लूज जावपाचे चान्सीस आसता सो प्रोडक्शन ऑफ हायब्रीड सीड इज कॉस्टली एंड हेन्स द कॉस्ट ऑफ हायब्रीड सीड्स बिकम टू एक्सपेन्सिव फॉर द फार्मर सो प्रत्येक फावटी हायब्रीड एक्सपेरिमेंट करपाक एक्सपेन्सिव प्रोसेस जाता सो इफ दीज हायब्रिड्स आर मेड इनटू एपोमिक्स देर इज नो सेग्रिगेशन ऑफ कॅरेक्टर इन द हायब्रीड प्रोजेनी सो तेच आमी एपोमिक्सीस केले जाल्यार सेग्रिगेशन ऑफ कॅरेक्टर जावचें ना सो देन द फार्मर्स कॅन कीप ऑन यूजिंग द हायब्रीड सीड टू रेज द न्यू क्रॉप इयर आफ्टर इयर एंड ही डज नॉट हॅव टू बाय हायब्रीड सीड्स एवरी इयर सो ताका ते हायब्रीड सीड्स हाडपाची गरज ना आता हे हांव कित्याक सांगता तुमकां जर क्वेश्चन येयलो जाल्यार तुमी ते आन्सर करूंक शकता ओके MCQ जालो थँक यू स्टुडंट्स इफ यू हॅव एनी डिफिकल्टी यू कॅन कॉन्टॅक्ट मी ऑन माय मोबाईल or you can send me the messages on the WhatsApp.